आगी रे, आगी रे, आगी पहलवान बहू। छागी रे, छागी रे, छागी पहलवान बहू। के बोली उन किडनैपरां तै तू? इतना ही छो मोर है तो तू ही बता दे के बोली। अक इन्हें 5 दिन पाछे मार दियो, इतना मैं इसका बीमा करवा दूंगी। बस, पैसे तै प्यार है, मेरे तै नहीं। तू मन्ने गात गात तै बोदा कोन लगदा, तू तो दिमाग तै भी जमा बोदा ही है। क्यूकर? क्यूकर के? जै मैं उन्हें नू बता देंदी अपना इतना लाड है, तो तन्ने मैं सब बताण देंदे? इब तो वे नू सोचेंगे, इस आदमी की घरां रत्ती भर भी इज्जत कोनी, ज्यां तै सब बता गया घरां, किमे सोच भी लिया कर। ठीक है, मेरी तो घर में रत्ती भर भी इज्जत नहीं। मेरा तो फोन नहीं ठांदी यार। अरे तू इसने छोड़ यार, मोंटू धोरै फोन कर ले, इतना लिया यार। फिर भाई मेरे बारे में भी के सोचा थमने? भाई, मन्ने नहीं लगता तेरा कोई इलाज होगा। न्यू मत कहो यार, मैं रोण लाग जांगा अड़े। इसका तो रोणा ने खाए भाई। तू नू कर एक बार फूफा कह दे। अरे ना, तू नू कर एक बार फुर्सत तै रो ले तू एक बार, बाकी फिर सोचांगे। अरे थारी गलती ना भाई, मेरी तो किस्मत में रोणा लिख राख्या सै। अरे पहलवान, तेरे के हो गया? तू क्यों रोया? भाई का दुख कोन देखे जांदा रे। रे इब तू क्यों रोया? अरे जब पहलवान रो पड़्या तो फिर मेरी के औकात सै? ओए चुप, रो ना। ओए चुप, बस। जै या ही बात सै तो इसका इलाज भी कुछ करना पड़ेगा। जब वह पहलवान है ना, उसमें अंगा है, तो हम भी जवाब अंगे तै देवांगे। उसने बेरा कोन्या, म्हारे धोरै भी एक पहलवान है। वो भी कान टूटा ओड़। कान टूट रहा है? कित टूट रहा है? दिखा। पंडित की चोटी, हाँ। बुड्ढे की धोती, हाँ। पुराना मकान, हाँ। और पहलवान के कान तै दूर रहना चाहिए। क्यों? क्योंकि तो लड़ाई हुआ करे यार। अरे थम इन लड़ाई वड़ाई ना छोड़ो यार, थम नू बताओ, मेरा भी किमे राग होंडा करोगे कि ना? पहलवान का इलाज तो पहलवान है। सुन ले रे। हाँ। मैं लुगाई गेला कुश्ती लड़ूंगा। के बात, शेर क्या? ओ, मैं 90 किलो का मर्द पहलवान हूँ। कोई 90 किलो का मर्द पहलवान ल्याओ। अरे ओ, रुक जा। टिंडे, जै तेरी बहू ने कोई पुलिस आला धमकावे, तो काम चाल सके है? हाँ, फिर तो चाल जाएगा भाई। फिर यार पुलिस आला गेला भी तो जान पहचान होनी चाहिए, जानकारी होनी चाहिए, सिफारिश होनी चाहिए। जान पहचान तो बनाए तै बण्या करे। मोंटू, तू भी वही सोच रहा है के जो मैं सोच रहा हूँ? बिल्कुल। ओए काम करना है। ठीक है। चल। मने इनके इरादे ठीक ना लागते। हाँ? कुछ गड़बड़ तो नहीं कर देंगे? बात सुन, मैं तेरे गोली मार दूंगा। अरे मैं तन्ने बम तै उड़ा दूंगा। मैं थारे गाम ने बम तै उड़ा दूंगा। तू म्हारे गाम ने बम तै उड़ावेगा? आजा ना, मार। मैं कती आग ला दूंगा। तू आग लावेगा? हाँ, ला दूंगा मैं। कदे तू ना लगावे। मैं के कहूँ, थारे गाम ने बम तै उड़ाऊंगा मैं। अरे थारी इसी तिसी, बम ले रहे हो तुम? अरे संबंध मन्ने आतंकवादियां तै लागे हैं। कित है बम, कित सै? म्हारी शिकल देखियो जी, आतंकवादी लागां हम? लागे है तू तो कती। कित सै? थम थाने में चालो। छोड़ दो ना तो मर जावांगे जी। छोड़ दो जी। घर के मारेंगे, छोड़ दो जी। मेरे यार, तम जमा ठ्याए पाछे न्यू करया करें। सुनो जी, सुनो जी, कुछ याड़े ले दे के कर लो ना जी। रिश्वत? ना जी, रिश्वत नहीं, किमे चंदा पूंजी जी। थोड़ा दान दून दे सकां जी, थोड़ा। कै कै रुपये ले रहे हो? यो एक ए है जी। बस? और क्या ले रहा है? और कोन्या जी। और तो कोनी जी। पक्की कह है? हाँ जी। आज तो छोड़ूं, आगे ना फंस जाइए। अरे तू। हाँ। ये बाल कटा ले। ठीक है जी। चल दे। बिल्लियां की लड़ाई में बंदर न्यू फायदा ठाया करे। साहब, आजकल की बिल्ली किमे फालतू चालाक नहीं होण लागी? के मतलब है? यो देखो। साळ्यो, तमने थाने में गेर के दही रंग दूंगा दोनों की। साहब, या वीडियो देखे पाछे कदे सरकार आपने रंग दे। तम छोड़ो ना मेरे यार, के चाहो हो? चाहवां, पहला तो म्हारे 500-500 उल्टे दे। और बता। इब इस भाई की समस्या का समाधान कर। बता भाई तू भी। हाँ बोल भाई। साहब, न्यू है अक मेरे ब्याह ने एक महीना हो गया अर घर आले ने कति नल मलट दे राख्या, जीणा हराम कर राख्या है। अच्छा। ना तो वा ठीक तै रहण देती, ना खाण देती। हाल तो मेरा भी होए है। बस आप एक काम कर दो कि आप उन्हें जाके के तो समझा दो, ना उन्हें धमका दो, जिस तै वो आप राह रस्ते पै आ जा, मेरी सेवा पाणी करण लाग जा। बस इतनी सी बात सै? हाँ साहब। रे क्यों चिंता कर रहा है? सुन मेरी बात, मैं आऊंगा तेरे घरां अर तेरी बहू ने ऐसा रास्ता ला के जाऊंगा, वा सारी उम्र तेरी सेवा करेगी। साहब, आपका एहसान जीवन भर नहीं भूलूंगा। अरे मैंने तो बड़े बड़े के घर बसाए, तू तो छोटा आदमी है यार, चिंता ना करे। अरे इब न्यू बता, कद आणा है तेरे घरां? साहब, मेरे लेखे चाहे इब चालो। न्यू कर फिर, तू चाल, मैं तेरे पाछे पाछे आया। ठीक है साहब। पहुंच। अर तम एड्रेस बताओ भाई। आज ड्यूटी पे तो इतना तौला कुकर आ गया? बस आ गया। आ गया? देखे कदे रुपये कट जावे ना, पूरी तनख्वाह चाहिए, नी उल्टा चला जा इबे, जा। इब उल्टा क्यूकर जा सकूं मैं? जुकर आया है नुए जाओगा। अरे कौन सो रे तम? ओए होए। हैं? हम साहब, हम तो लोग लुगाई हाँ साहब। मतलब यो तेरा लोग और तू इसकी लुगाई? किसा मजाक करो साहब? कानून मजाक नहीं करया करता। किसका रहे हो तम? म्हारा घर है यो। थारा घर? हाँ साहब। चल एक बार दिखाइए थारा घर। हाँ, देख लो। चल दिखा। है। ओए होए। अच्छा, तो यो थारा घर है, हैं? हाँ साहब। लागता तो कोन्या। मेरी सासू तो नुए कहा करे। कड़ै तेरी सासू, बुलाओ उसने। अर जब तई थारा छोरा ने भी बुलाओ। म्हारे छोरे ने? ब्याह ने तो एक महीना होया है, छोरा कड़े तो होगा। मतलब थारे बाळक भी कोन्या? कोन्या। अर थम फेर भी एक दूसरे नै पति पत्नी बताओ, हैं? बेरा यो कितना बड़ा गुनाह है? कानून की नजरां में जब तक बाळक नहीं होता, कोई पति पत्नी नहीं होता। 11 महीन्यां में उल्टा आऊंगा, थारी गोदी में मन्नै बाळक पाणा चाहिए, ना तो दोनुआं नै गिरफ्तार कर ल्यूंगा। हाँ साहब, मैं भी न्यूए चाहूँ हूँ। मन्नै गिरफ्तार करवाणा माँ? ना ना, पोता। अच्छा। तो इब तू न्यू करे, मन्नै इसके पैर दबाती के फोटू दिखा। कोन्या। ये भी कोन्या? हैं? मन्नै कोन दबाए आज तक इनके पैर। मतलब तम दोनों नै आज तक इसा कोई काम करया ही नहीं जो पति पत्नी में होता हो। कोन्या करया। तेरी तो धारा 302 के तहत सजा बणे है। रुक जा, मैं फोन करके तेरे नाप की हथकड़ी बणवा ल्यूं। साहब, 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 कोई बात ना। इब या मेरी सेवा पाणी कर दिया करेगी, मेरे पाँ दबा दिया करेगी। हाँ, हाँ, सुबेरे शाम दोनों टेम पैर दबाया करूंगी। है नी माँ? हाँ। माफ कर दो साहब, कोई बात ना। अच्छा, तो फिर मैं चालूं भी। अच्छा साहब, न्यू बताओ, के मैं रोटी पाणी? हाँ, मन्नै रोटी पाणी तै याद आया। तू इसको गर्मा गर्म रोटी खिलाती हुई के फोटू दिखा। कोन्या। ये भी कोन्या? इसी फोटू ना पावै साहब, रोटी पो पो तो मेरे हाथ घस लिए, दोनों टाइम की रोटी तो मैं पोऊं हूँ। तेरी तो धारा 555 के तहत सजा बणे है। ना, ना, आज पाछै दोनों टेमां की रोटी मैं पोया करूंगी, ठीक है माँ? पक्की बात सै? ठीक सै, तो आगे तै ध्यान रखिए, अर मैं चालूं। अच्छा साहब, के मैं रोटी पाणी? वाह सर वाह, ये कौन सा नया कानून है आपका? आप कौन है? मैं हूँ राजेश के बड़े भाई की साली, रोहतक कोर्ट में वकील। वकील? हाँ, और बबीता दी, ऐसा कुछ नहीं होता है, ये आपको खामखा डरा रहा है। मैं अभी है ना एसएचओ सर को फोन करके बुलाती हूँ, तब तक आप इसको जाने मत देना। ऐसा है, मैं चालूं हूँ। साहब, मैं तन्नै पिटदी भूंडी लागूंगी। जब तक कविता बात करे नी, उरै बैठ जाओ चुपचाप। पुलिस वाले को ऑर्डर दे रही है तू? घणा बोल्या तो समार भी देऊंगी, समझ गया? बैठ जाओ साहब। तू भी आ जा। आजा। कविता, तू कद आई? जीजा, मैं आ तो सुबह ही गई थी, पर मैं अंदर लेटी हुई थी और अंदर लेटे लेटे सारी बात सुन रही थी। और ये आपको खामखा डरा रहा है, ऐसा कुछ नहीं होता। अभी आने दो एसएचओ सर को, उसके बाद मैंने इसकी वर्दी ना उतरवा दी ना, मैं भी वकील नहीं। आज तो अच्छा फंसाया मेरे बिटिया ने। अच्छा, तू झूठ बोल रहा था? अरे, तेरी हिम्मत क्यूकर होगी हमने डराण की? तने मैं आज तो छोड़ दूं हूँ, आज पाछे छोड़ूंगा नहीं या हरकत कर दी ते। ठीक सै, चला जा इब आड़े ते। नहीं, इसको जान दो, जान दो, कोई बात ना। ना। जान दे। है साहब, आ तेरी टोपी तो ले जा। लंडे खा कमा लेंगे। कोई बात नहीं, जान दो, मरण दे उन्हें, न्यूए पाया करे कादा। और बता कविता, घर पर सब ठीक ठाक हैं? हाँ, घर पे तो सब ठीक है। तू न्यू कर, चाय बना ले। न, न, मैं बना ल्यूं चाय ते। ठीक है, हम ओड़ै कमरे में बैठे हैं। हाँ, आजा कविता। बैठ जाओ। आजा बेटा। साली, या गाली भी किसे ने सोच समझ के बनाई है। सारे करे कराए पर पाणी फेर दिया। आगी रे।